जिया जिया ए बड़की माई माने भाव कलाकारी देखते तोर बड़की माई लागे लगनी आ धोती नहीं खा देखत पहले बड़का पापा कहे त लाज लगी नी डिजाइन मरले हन हाय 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 अच्छा ई लई कहीं से हिंग आदत बाकी कहीं ट्रेनिंग ले ले बड़ी सुंदर कहला तार शिकायत ना करो ना हाय एगो बबुआ कहले फूल के नाम बताओ तले हम हां तो हाय हमरा कर हाथवा कहला के तारा कौन काम हां कहत रे की हो धतूरे के फूल हो हां कहा सुंघबो का सुन लो बड़ी जाड़ के मौसम बा गुमसाइन में मौकी करी फूल ए घरी तो कोढ़ियाल हां धो हम ना कहनी ना रोवे के मन रहते तो रखिए दुखा गई हम तो खाली नाच के देखौनी के भाई पुरान लौंडा कैसे नाचत रहो हां आ तू कह दल के होइसे खोइल तो होइसे या हम लाइक आई से सीख ले बने हां आ तू ई बुढ़ारी में सीख ले तू कौन तोरे पर के सीखल बड़ा खा ए भाई हमरा कहतर के छठ कले हमनी के तेरे ना गवाला ना ऐसे ना गाई हम ना दशहरा के बाद लक्ष्मी पूजा होला होला लक्ष्मी पूजा के तले देख लेनी हम अरे राम हो राम यहाँ का लक्ष्मी पूजा के लेगा होता नहीं हां ना सुनी रुआ सब है हाय हाय ईमाना मेरी हाय दयो मोहब्बत सजा मजा इसमें तेरा मगर किसने गावा तारा को बतियावा तारा जादा हां दूगो चुटकुला सुन ली हो सुनी इनकर चुटकुला अरे दूगो सखी बतियाव तरह से मेला में कि हमार पति बड़ी भूलक पड़ब हां हमरा बड़ा तजुर्बा नी हां इ नेताजी बैसाखी पर मेला में भीड़ में जाके हां आ के तर देखो तनी कि केकर मरद भूल बड़ा भाई भूलक जा खोजत फिरत तरह धन में बड़ी परिश्रम करत बैसाखी पर जा तनी भीड़ में हेल के हां आ देखत फिरत तनी केकर पति के अब काका भूला जाले बढ़िया बड़ा अभ्यास लेकिन करब का सुंदर सुंदर गीत सुंदर सुंदर संगीत लक्ष्मी जी के गीत देखनी हां लक्ष्मी जी के अच्छा लगा गोस्वामी जी अपना मानस के अंदर एगो भाव लिखनी चारों युग में सबसे श्रेष्ठ कलयुग है कृत युग सब योगी विज्ञानी विज्ञानी करि हरि ध्यान तरहि भव प्राणी प्राणी त्रेता विविधि यज्ञ नर करहि करही प्रभु के समीप कर्म भव तरहि करही द्वापर करि रघुपति पद पूजा पूजा नर भव तरहि पाए न दूजा दूजा आ कली युग केवल हरि गुण गाहा गाहा आ गावत नर पावत भव कलयुग में मन पवित्र करके शुद्धता से भगवान के गुण गान गाई सुनी भवसागर पार हां यहाँ के वंदना में गुणगान सुननी हो का हो हाय इमानो मेरिया देखो वंदना में तभी तनी देर भक्ति लगावे के प्रयास करो लो और छठ के परना के खीर लवनी में बना देता रहे यही दिक्कत लगता है अब धतूर छठ के खरना के दिन कोने हरिया में बनावो तब नहीं मन लगे तू लवनी में बना देता रहा फालतू लगा के सुबरन में लगा देता रहा ऐसे कहे के भाव भजन देखी मन पवित्र होके करी भजन का टीका लगैला से ना बे बे दाढ़ी खूब बढ़ा के ना जी मन की तरंगे मार लो बस हो गया भजन भजन आदत बुरी सुधार लो बस हो गया भजन भजन भूखे के दे दो भोजन भोजन प्यासे के दे दो पानी पानी लंगड़ा गिरे संभार लो बस हो गया भजन
वो लंगड़ा रहनदार रही तब न महाराज। अब तारा का मतलब रहनदार सब तू केहू तेरे ओकरा मदद करो ऐसे कहे के भाव आर लागी कवनो एगो थोड़ी से मार दे की लेकर आइल बा निकलल बा भैया हाँ थोड़ी लाइन लागी कवनो ठिकाना भजन बिनु आर लागी कवनो ठिकाना रे भजन रे बिनु भजन बिनु भजन बिनु अरे लागी भजन बिनु लागी कवनो ठिकाना सब दिन के देहिया में कवनो दुलार पवलाए साजना सब दिन के देहिया में कवनो दुलार पवलाए अभियंता जी कहता नहीं कि भाई भोलेनाथ के परिवार के सब परिवार के पूजा होला। अभियंता बहुत कमी बा। भारत एगो ऐसा धरती है भारत एगो ऐसा धरती है जहाँ हर चीज के पूजा की जाती है सजीव छोड़ना या निर्जीव तहाँ पूजल जाए एजा पेड़ के पूजा होला ढेला के पूजा होला पत्थर के पूजा होला बाघ के पूजा होला कूता के पूजा होला भैरव बाबा के सवारी हो गधा के पूजा होला नेउर के पूजा होला सांप के पूजा होला बिच्छी के पूजा होला सांड के पूजा होला गाय के पूजा होला। अरे भाई पूजा केकर नहीं तो गोबर तहां पूजा कइल धतूरो के होला लेकिन तू बाउर समझ नीमन के संगे बाउर के भी एजा भारत में पूजा होला दुर्गा जी के संगे महिषासुर के भी पूजा होता तो पूजा जाके करना होला खाली शंकर जी के भर परिवार के ना जब पूजा समय के अनुसार हर चीज के किए जाते हैं तो पगला लगे कौन और छोड़बा ये माना धातोरी ए तरह एगो पागल आदमी से हमरा एक दिन भेंट भई नाम ना धरो ना जात रही जा दिल्ली के ओनाई गावे पटना स्टेशन पर नेताजी ट्रेन धरे के रहे अब बड़ाई का करे के बाद दोनों दल में केकरो के स्लीपर के टिकट ना रहे जर्नल में जाके सोचने जे एक पे प्रोग्राम ले आई रहे भइल का हो आ इतना भीड़ जनरल में हो गइल के चढ़ल मुश्किल रहे उनमें हम कहने कि भाई जी आज तो प्रोग्राम छूटेगा ये अंतिम ट्रेन है तो आदमी कहले के सुना ये जे बुद्धि वाला हमने पानी जा हम बुद्धिमान आदमी है हम ना बताओ बनावत नहीं जगह चले के नु चल न जाई जा तो ट्रेनवा में केहू तेरे धंसोर दे ले लो कहले कि हमरा के धंसोर दस बोगिया में आ धंसोर ले ना तो बोगिया में हेल के हाला को देले बाप रे बाप साफ साफ इतना कहना है कि बोगी के भीड़ अफरा तफरी मच गई लेने उतरल कोई और उन्ने उतरल भागत भागत लोग खाली कर देले
तब भाई कल के देखला देखला नु देखला नु दिमाग के खेला सूत के चलो अब बोगी में अब गौनई के मारल सब कोई दोनों दल सूत गई भोर में अन्हारे पर चाय बेचे लाए चाय घर में चाय वो आदमी उठ के कहते कि भाई जी गाड़ी दिल्ली स्टेशन पहुंच गया तो चावला कहता कि दिल्ली ये तो पटना स्टेशन है कहले रे कल 2 बजे चढ़ल बने जा अभी पटने बा कहले कि हाँ ये पटने हो काहे भाई तो कौन ते को बोगी पागल में चढ़ गया था अब हाला कह दिया ना कि सांप है सारा आदमी उतर गया तक रेलवे डिपार्ट का क्या कि बोगी काट के छोड़ दिया दूसर बोगी जोड़ के ले चल अब पागल के कोनो और छोर है ऐसे कहे के बाद मन जकर बढ़ जाई ओकर 3 चीज चल जाई कवन धन चल जाई 1 धर्म चल जाई 2 संग में बंश चल जाई 3 मनवन बतिया प्रमाण पढ़ के देख लो रावण 1 कुरुराज 2 मथुरा में कंस 3 विध्वंस हो गई सिंगल हा ए मन के बढ़ाई आर मन के बढ़ाईबा तो फरह न पैबा काम नहीं करी है खजाना काम नहीं करी है मन के बढ़ाई बात तो खजाना धन संपत्ति तर काम नहीं हो धन धर्म में संग अरे वंश लूटा जाई हो जाइया पनो पिराना रे भजन बिनु लागी कवल न ठिकाना भजन बिनु लागी कवल ठिकाना मन बढ़ जाए तब 3 चीज चल जाए। रावण सिर्फ विद्वान कोई नहीं था दुनिया में, नहीं। रावण कोई 10 का पार वाला यहाँ नहीं, आज तक नहीं हुआ, नहीं। अब बाद में काजी हुई तो हम ना बता सकेंगे। रावणेश्वर कोई उत्तम खानदान भी नहीं था, नहीं। उत्तम कुलपुलस्त करना थी। रावणेश किसी का सोने का मकान नहीं था, नहीं। रावणेश्वर किसी का पुष्पक विमान नहीं था, नहीं। रावणेश्वर किसी का इंद्रजीत संतान भी नहीं था, नहीं। जो इंद्र पे विजय प्राप्त किया था वैसे तो दुनिया में लसरा गई है। तो हमने कौन गली के झिटका ही जा तिहाई में ये ठक्का चला ओए ठक्का चला छन छूटी
फूटी भाग तराना तराना फूटी भाग है रावण वंश विध्वंस रे हो गईले ए रावण वंश है विध्वंस हो गईले आर मनल न कोइलो पमाना रे भजन रे बिनु भजन बिनु लागी कवन ठिकाना ओय